परम प्रेमय शिशि ठाकुर मोर जगज्जननी शिशि लक्ष्मी माँ परम पूज्यपाद शिशि बड़दा आजिर भरोसा आचार्य देव ठाकुर परिवार सभी समस्त चरण मोर अनंत कोटि प्रणाम। उपस्थित मोर प्रिय पूज्य सप्रति ऋत्विक देवता गोकुलदा सप्रति ऋत्विक देवता मंडली कर्मी मंडली गुरुभ्राता मातृमंडली छोट छोट पिला माने समस्त को मोर आंतरिक राय एवं जय गुरु जा हो। आज परम पुरुष पुरुषोत्तम श्री ठाकुर अनुकूल चंद्रंकर 138तम जन्म महामहोत्सव यही सिनी अंचल पालित होउची। एई जो गुरु भाई माने जो मिलित भाव में उत्सव को पालन करुछंती सेमानंकर पंचमहाजीव निष्ठीपुत हो से शांति स्वस्ति निरामय जीवन यापन करंतु दीर्घायु होंतु शतायु होंतु निरोग रुहंतु या ही परम पिता निकट में प्रार्थना। जा हो आज ये जो सिनी अंचल उत्सव पालन होइछि उत्सव मुखर होइछि ये जो सकाळु प्रातः ब्रह्म मुहूर्त आरंभ करी जो आमर उषा कीर्तन एवं प्रार्थना वेद मांगलिक युवाक जो पालन होइछि सकाळु बहुत आकर्षण होइछि एवं आमे जो नगर कीर्तन रे जो अंशग्रहण करूँ विभिन्न प्रकार वाद्ययंत्र को नहीं जे नगर कीर्तन एवं माँ भाई मानकर उत्साह उदंड कीर्तन यह आकर्षण करिछि एवं सिनी अंचल जो माने सहर अंचल जो माँ एवं भाई माने अछंती मु देखुची जे घरु माने सब बाहरी किना पूरा सब ये नगर कीर्तन को सब देखुथिले केते सुंदर केते आनंदित ये नगर कीर्तन उदंड उदंड कीर्तन विभिन्न प्रकार वाद्ययंत्र लंबा लाइन रथसज्जा ठाकुरों रथसज्जा बहुत सुंदर होता जहाँ भी हो छोटू भाई जो प्रयास ये जो सिनी अंचल रे यह गोटे बहुत आनंद मुखर करिछि। जहाँ भी हो छोटू भाई ये सब्जेक्ट रखिछंती जे शिशि ठाकुरों दिव्यलीला एवं शिशि ठाकुरों को आमे जो धरिले कहीं धरिबा जे रिसेंटली प्रॉफिट जे पुरुषोत्तम कहीं आमे तांको जे दीक्षा ग्रहण करिबा एई जो विषयटी रखते बहुत आनंद मुखर मो ए विषयटी को नहीं गोटे कथा मने पड़े सुबोध सेन वेस्ट बेंगल जड़े परम भक्त शिशि ठाकुरंकर एवं ठाकुरंक सहित सी विभिन्न प्रकार लीला करिसेंती किंतु सी जेतेबेले प्रथमे दीक्षा नेले तांको बापा जो कविराज तांको बापांको ना कविराज एवं सी कविराजी सी चिकित्सा मध्य करुथिले सी जड़े डाक्तर थिले कविराजी डाक्तर तेणु तांको कविराज कविराज बोली समस्ते डाकती तो सुबोध सेन जो परिवार से माने होउछन्ती रामकृष्ण ठाकुरंकर दीक्षित तांकर समस्ते रामकृष्णंकर दीक्षित किंतु जेतेबेले सुबोध सेन युव पिला से जेतेबेले शिशि ठाकुर अनुकूल चंद्रंकर दीक्षा नहीं घर को आसीचंदी घर को आसीबा भितरे तांको बापा को कहिसंती जे बापा मु आज दीक्षा नैछि से कहले तांको बापा कविराज कहउछन्ती कहार दीक्षा नैछु से कहले शिशि ठाकुर अनुकूल चंद्र से किए माने शिशि ठाकुर अनुकूल चंद्रंकर नाम प्रचार सेतेबेले सबुआडे हेई नथिला तेणु कविराज पचार सी के सी होती ए जुगर पुरुषोत्तम सुबोध सेन तांको बापा को कहते कहे जुग पुरुषोत्तम आज पर्यंत मु तो ना केबे शुणी नहीं सी कहले जे रामकृष्ण ठाकुर जेतेबेले सी देह त्याग करथिले से समय कही आउ 2 वर्ष पर मु आसीबी संपूर्ण विधान मु देई नाही तेणु आउ थरे आसी संपूर्ण विधान देवी एवं 2 वर्ष पर शिशि ठाकुर अनुकूल चंद्रंकर जन्म होइछि एवं सी 2 वर्ष पर जन्म ग्रहण करी लीला आरंभ करी विभिन्न प्रकार लीला करिसंती से कहले जदि से रामकृष्ण ठाकुरंकर परवर्ती जन्म बा तांको परे ठाकुर अनुकूल चंद्र जन्म ग्रहण करिसंती से मु तांको परीक्षा करिया पई चाहे रामकृष्ण ठाकुर तो आम घर को बहुत थर आसिसंती एवं सी कौ चेयर बसंती कौ द्वार देकरी बसंती सी आम घरे कौन खाती एवं सी मो सहित कौन आलाप आलोचना करती मु जानिबा पई चाहे जदि शिशि ठाकुर अनुकूल चंद्र ए जुगर पुरुषोत्तम सी विश्व ब्रह्मांडर मालिक तू कहूचु ताले तू आम घर को डाकिले तो सी निहाती आम घर को आसीबे। सुबोध सेन जेतेबेले तांको बापांको मुहरु एई कथा सुनिले सी गले पावना हिमायतपुर शिशि ठाकुरंकर दर्शन करिया पई एवं निमंत्रण करिया पई जेतेबेले जाई पहुंचीचंती ठाकुरंक सहित आलाप आलोचना समय रे ठाकुरंको निवेदन करुछंती सुबोध सेन जे ठाकुर आम घर को आपण आसीबे ठाकुर सांगे सांग चटकिना कही पकेले कहले एथर मु तो घर को निहाती जीवी जेतेबेले एतिकी कथा कहिसंती सेतेबेले सुबोध सेन आनंदित होइसंती पुणी ठाकुर कहते दे सुबोध तो घर को मु आगुरु भी जाइछि आश्चर्य होइसंती सुबोध सेन कहले ठाकुर मो घर को आपण आगुरु जाइछंती एइडा केमिति संभव मु तो आपनको दीक्षा अल्प दिन किछि दिन हेलाणी मु दीक्षा नैछि आपण गले केतेबेले आउ ठाकुर किछि कहिले नै किंतु सुबोध सेन को मन भितरे ए कथाटी पूरा घारी सारी हे गला जे ठाकुर कहउछंती आगरु मु जाइछि ता माने कोन रामकृष्ण ठाकुर सीए ताको मुंड भितरे एटा पसिगला जा भी हो
दिनकर घटना शिशि ठाकुर जितेबाला कलिकता आसी था से समय सुबोध सेन घर को आसिले एवं सुबोध सेन घर को जितेबाला सी आसिले से सुबोध सेन जानी ना सुबोध सेन को कौन सी खबर दिया है नहीं ठाकुर डायरेक्ट घर को पहुँचले पहुँचला डाकुच ए कविराज कोथाय आछेन जितेबाला ठाकुर ये कहते से सुबोध सेन बापा कविराज आश्चर्य होती यहाँ तो रामकृष्ण ठाकुर शब्द सी जो दौड़ीकिना बाहरी देखुं जड़े ब्राह्मण पिला साधारण युव पिला से ठिया होती पचार आपण ना कौन आपण क्या डाकुंट सी कहले आपण को तो मुझे डाकिली आपण तो बाहरी किना आसिले सी देखी से शिशि ठाकुर को आश्चर्य हो गले विमोहित हो गले कहले यहाँ तो रामकृष्ण ठाकुर शब्द किंतु ये तो आउ जड़े जितेबाला ना पचारे सी कहते मो ना हूँ अनुकूल चक्रवर्ती सी कहे शिशि ठाकुर अनुकूल चंद्र आसतु आसतु घर को परीक्षा आरंभ हो गला कविराजंकर जदि से रामकृष्ण ठाकुर ताले बाम रास्ता देकर मो घर को पशिबे देखा जाइए जितेबाला शिशि ठाकुर अनुकूल चंद्र सुबोध सेन को घर को पशुंट से समय देखा जाइए ठाकुर बाँ देकर पशुंट आश्चर्य होती कविराज कहले आमे तो समस्ते डाहाण साइड रे थिलु किंतु बाँ साइड देकर ठाकुर पशिले ठीक अच्छे यहीटा तो गोटे साधारण कथा देखा जे रामकृष्ण ठाकुर जो चेयर बसुले जे शिशि ठाकुर अनुकूल चंद्र से चेयर बसबे कि नहीं सुबोध सेन पाखरे थांती सब दृश्य को देखु था बापांकर यही जो परीक्षा तांकु टिके कष्ट लगु थाए जे ठाकुर को सी परीक्षा करुचंती किंतु देखिला बेले ठाकुर तो अंतर्जामी विश्व ब्रह्मांडर मालिक तांकु किए परीक्षा करिवो से जेतेबेले से सुबोध सेन को से देखुचंती ठाकुर एवं कहते ए कविराज आमार चेयर कुथाए से कहले एठी बसंतु से कहले ना एटा मो चेयर नहीं तापरे ठाकुर निजे से चेयर टी को टाणी आनिले जो थिरे रामकृष्ण ठाकुर बसंती से चेयर टा को टाणी किना आनिले देखिले से चेयर टा को ढंकई किना रखाई गोटे बड़ कपड़ारे ताकू टाणी आनी ठाकुर से बसी पड़िले जितेबाला रामकृष्ण ठाकुर जमीती बसंती से भाया गड़ उपरे गड़ रखी बसी पड़िले बसिला परे कविराज आश्चर्य हेले कहले एते चेयर थाउ थाउ से चिन्हिले केमिति सेटा तांकर चेयर बोली करी ये साधारण व्यक्ति तो नुहंती मो पुओ जहाँ कहूला सेटा ठीक किंतु एटा तो द्वितीय परीक्षा किंतु तापरे रामकृष्ण ठाकुर जहाँ खाऊले कौन ठाकुर भी से जिनिस खाइबे सांगे सांग ठाकुर मागी पकेले ए आमार खाबार होए कि नाई जेतेबेले कविराज को कहउछंती कहले ठाकुर हेइछि कहले आपण कौन खाइबे रामकृष्ण ठाकुर जहाँ खाऊले से गुड़ाक ठाकुर कहीदेले आश्चर्य हो गले कविराज कहले ठाकुर आपण युड़ाक खाती से तो कहले हाँ यहाँ तो मुझे आगुरी भी खाई तो घरे कविराज आखिरु अश्रु आश्चर्य होती कविराज सांगे सांग ठाकुर खाई सारा पर कहे हे कविराज तू मते कौन हजमला देबुनी हजमर बटिका देबुनी कहले ठाकुर आपण हजमर बटिका खाइबे ठाकुर सीधा तांकर दुई ताला ऊपर को उठीगले एवं जोठी कविराज तांकर कविराजी डाक्तरी सब औषध रखिछंती से रूम को चलीगले एवं जो थिरे हजमला रखी थांते कविराज से बोतल टी को उठे दुईटा टैबलेट खाई पकेले कविराज आश्चर्य हो गले कहले प्रभु मते क्षमा करदेवे मु आपन को स्वीकार ही करू नथिली मो पुओ जेतेबेले दीक्षा नहीं करी आसिला सेतेबेले मु कहिली जे आमर तो रामकृष्ण ठाकुर होउचंदी आमर समस्तंकार गुरु एवं तांकर आमे दीक्षा ग्रहण करछे तू को न को गुरु कर दीक्षा नहीं आसछु मते क्षमा कर देबे एही होउचंदी शिशि ठाकुर अनुकूल चंद्र रिसेंटली प्रॉफिट रिसेंटली पुरुषोत्तम जीवंत नर शरीर रे लीला करुथुबा भगवान को आमे जदि ग्रहण करू तांको गुरु भाव में वरण करू ताहले सी आमको धरी आमर बंचिबा बढ़िबार कायदाटी को मर्मटा को शिखई दियंती एवं से मर्मटा को जे ग्रहण करे से मर्मटा को जे स्वीकार करे एवं तांको धरी जीवन सारा जे चले तांको अनुसरण कर जे चले ता जीवन में सुख शांति निरामय जीवन यापन हो पारे विधानटा हूँ मेन छोटू भाई सब्जेक्ट रखीदे जे रिसेंटली प्रॉफिट को कहीं ग्रहण करवा जे रिसेंटली प्रॉफिट बा पुरुषोत्तम को ग्रहण करे से उन्नति करे ता बोली जे पूर्व पूर्व गुरु मान को बा भगवान को बा पुरुषोत्तम मान को छाड़ीदेवा ता नुहे पूर्व पूर्व भगवान बा पुरुषोत्तम को परिपूरण करिकिना प्रत्येकटी पुरुषम जुग माफिक आसीचंदी एवं शिशि ठाकुर भी समस्त को परिपूरण करी आछंती कली जुगरे जहाँ जहाँ आवश्यकता रही शिशि ठाकुर अनुकूल चंद्र से गुड़ाक देवा चेष्टा करिसंती एवं से जिनिस गुड़ाक ही शिशि ठाकुर देइछंती जेतेबेले
कच्छप अवतार, मत्स्य अवतार, बराह अवतार, कूर्म अवतार, राम कृष्ण जीशु मोहम्मद रसूल चैतन्य महाप्रभु जो पुरुषोत्तम सब आसछन्ते तार कारण कौन जे जुग माफिक जहाँ जहाँ आवश्यकता से विधान को नहीं आसछन्ते एवं लोकों को सेटा आचरण करिकिना देखैछन्ते एवं सेई आचरण को जे फॉलो करिछि से बंचिछि। किंतु कली जुगरे जे एते विभ्राट एते अशांति एते देश आज एभलिया व्यवस्था रही जे मनीष एभलिया कष्ट जात पाउछि पैसा अच्छी समस्त पाखरे किंतु कष्टर लाघव हो पारु नहीं आउ ए कष्टर लाभ करिया पई श्री ठाकुर अनुकूल चंद्र आछन्ते ए जुग पुरुषोत्तम ए मनीष मानको बंचाइया पई सेइथिपाई तो रिसेंटली प्रॉफिट बा पुरुषोत्तम दरकार। आमे स्कूल को जाउछे जदि आमे राम को जपिबा स्कूल ले बसिकिना कोन से आपे आपे आम पाठ गुड़ाक से बुझाई देबे सेठी शिक्षकर आवश्यकता नर शरीर रे टीचर आवश्यकता जे अंकटा को कसिकिना देखाई देबे इतिहासटा को बुझाई देबे इंग्लिशटा को बुझाई देबे एवं बुझाई देले छुआ माने बुझिबे ठाकुर आपे फटरू बाहरी करी केबे बुझेइबे नहीं। तेणु जीवंत गुरुर आवश्यकता रही जेते पर्यंत जीवंत नर शरीर रे गुरु को आमे ग्रहण करिबा नहीं से ए बंचिबा बढ़िबार तुकटा मर्मटा को आमे बुझी पारिबा नहीं। रामकृष्ण ठाकुरंकर परम शिष्य थिले स्वामी विवेकानंद। स्वामी विवेकानंद चाहिए कृष्ण को गुरु बोली वरण कर पारिथांते राम को गुरु बोली वरण करते गरुड़ अवतार कृष्ण आमर ता पूर्व जीशु मोहम्मद रसूल एमान को सी ग्रहण कर पारिथांते कहीं जीवंत नर शरीर रे लीला करुवा पुरुषोत्तम जी होचंदी रामकृष्ण ठाकुर को कहीं ग्रहण कले से जानी जे रामकृष्ण ठाकुर को मु धरिले एई भगवान मानकर पूर्व पूर्व देवता मानकर जेमती राम कृष्ण जीशु मोहम्मद रसूल तांकु मु पूजा करि पारिबी एवं जेतेबेले रामकृष्ण ठाकुरंकर से शिष्य हेई आज देखंतु विश्व सारा से प्रचारित एवं तांको नारे स्कूल कॉलेज यूनिवर्सिटी देश विदेश स्वामी विवेकानंद को जानिछथि। तेणु तो रिसेंटली प्रॉफिट आवश्यकता एटा गोटे जीवंत लीलार कथा कहली सेई भली आ गोटे उदाहरण मु देबा पई चाहे प्रभावती देवी एवं जानकीनाथ बोस जेतेबेले प्रभावती देवी एवं जानकीनाथ बोस सेमानंकर पिता एवं माता सी अलगा गुरु को ग्रहण करथिले किंतु जानकीनाथ बोस एवं प्रभावती देवी सेमाने श्री ठाकुर अनुकूल चंद्रंकर मंत्र शिष्य एवं श्री ठाकुर को से ग्रहण करी सेमाने 14टा जो संतान जन्म करथिले प्रभावती देवी एवं जानकीनाथ बोस सेमाने होचंदी गोटे गोटे देवता सेई भितरु सुभाष चंद्र बोस होचंदी नवम संतान। तारे चिंता करंतु एई जो देव संतान तांको गर्भ को प्रभावती देवी एवं जानकीनाथ बोस सुभाष चंद्र बोस भलिया देशभक्त ए भलिया पुत्र जन्म हेले केमिति रिसेंटली प्रॉफिट पुरुषोत्तम को ग्रहण करथिले बोली तांको गर्भरु एई भलिया देवता माने जन्म कले। मार गर्भ मार चिंता चलन चरित्र को नहीं संतान माने जन्म हुंती एटा शिखैबो किए रिसेंटली प्रॉफिट श्री ठाकुर अनुकूल चंद्र रिसेंटली प्रॉफिट बोली तांको एटा होची जीवंत उदाहरण। से भाया रिसेंटली प्रॉफिट बा पुरुषोत्तम को आमे कहीं ग्रहण करवा जदि प्रश्न आसे शास्त्र भी गोटे उदाहरण मु देवी आपण जानिछन्ती जे से दिन कृष्ण एवं रुक्मणी बसिछन्ती कहीं रिसेंटली प्रॉफिट बा पुरुषोत्तम को आमे ग्रहण करवा एटा हमर जानिबार बहुत आवश्यकता रही। बहुत लोक प्रश्न करते कहीं आमे श्री ठाकुर अनुकूल चंद्रंकर दीक्षा नवा एटा तांकर सबुठारु मूल माने सब बेले रहुची कथा प्रत्येकटी साधारण व्यक्ति एटा प्रश्न करती गोटे शास्त्रर कथा कहबी से दिन कृष्ण एवं रुक्मणी बसिछन्ती रुक्मणी प्रश्न करुछन्ती जे प्रभु हनुमान तो आपणकर परम भक्त कहीं आपण को दिने भी तो देखा करिया पई आसिला नहीं सेतेबेले स्वयं प्रभु विश्व ब्रह्मांडर मालिक कृष्ण कहउछन्ती जे रुक्मणी मु ताकू वर्तमान डाकी पठाउछि गरुड़ को डाकिले कहले गरुड़ जाओ हनुमान को डाकी करी आण मो पाखको गरुड़ गले हनुमान को प्रणाम कले रुद्र अवतार हनुमान स्वयं शिवंकर अवतार तांको कहले जे एई विश्व ब्रह्मांडर मालिक स्वयं प्रभु कृष्ण आपण को डाकिछन्ती आपण राज दरबार को आसीबे सेतेबेले हनुमान कहउछन्ती मोर जीवन रो कांडारी होउछन्ती प्रभु रामचंद्र मु राम छड़ा आ काहारी को जाने ना मोर भगवान मोर जीवन रो कांडारी मोर निजर सीए होउछन्ती ए विश्व ब्रह्मांडर मालिक मु तांको छाड़ी काहारी को देखा करिया पई जीवी नै सीए किए प्रश्न करदेले जेतेबेले गरुड़ को आश्चर्य हो गले कहले ये कृष्ण को देखा करिया पई आसीबे नै आसिले स्वयं प्रभु विश्व ब्रह्मांडर मालिक कृष्ण पाख को गरुड़ कहले हनुमान आपण को देखा करिया पई आसीबो नै एतिकी कथा जेतेबेले कहिसंती गरुड़ को प्रश्न करुछंती कृष्ण काहे की तू कौन कहलु कहले विश्व ब्रह्मांडर मालिक स्वयं भगवान कृष्ण आपण को डाकिछंती आसंतु कहले ना तू जा उथरे प्रभु मु आहुरी जीवी गरुड़ कहउछंती कहले सी केते बड़ हनुमान रो मत यदि सी मारिदेव कहले जा मु कहूँ मु तो सहित अच्छी तू जा
ଏବଂ କହିବୁ ଯେ ତୋର ଯିଏ ପ୍ରଭୁ ଯିଏ ତୋର ଯିଏ ରାମଚନ୍ଦ୍ର ଏ ଯୁଗରେ ବି ସିଏ ଆସିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଆ। ଗଲେ ଆଉ ଥରେ ଗରୁଡ଼ ଯାଇକିରି ହନୁମାନଙ୍କୁ ହାତ ଯୋଡ଼ି ପ୍ରଣାମ କରିକିରି କହୁଛନ୍ତି ଯେ ତମର ଯିଏ ପ୍ରଭୁ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ସିଏ ହିଁ ଏ ଯୁଗରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଆସିବ। ହନୁମାନ କହିଲେ ଠିକ୍ ଅଛି ମୋର ସମୟ ହେଲେ ମୁଁ ଯିବି। ତାପରେ ହନୁମାନ କିଛି ଦିନ ପରେ ଯେତେବେଳେ ଆସିଛନ୍ତି ରାଜ ଦରବାରକୁ ସେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଅଟକେଇବା ପାଇଁ ଖୋଜୁଛନ୍ତି ସୈନ୍ୟମାନେ ଯେ ଆପଣ କାହାକୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଯିବେ। ହନୁମାନଙ୍କୁ କିଏ ଅଟକେଇବ? ରୁଦ୍ର ଅବତାର ସ୍ୱୟଂ ଶିବଙ୍କ ଅବତାର ସିଧା ପଶିଗଲେ ରାଜ ଦରବାର। ଦେଖୁଛନ୍ତି ସାମ୍ନାରେ ସ୍ୱୟଂ ପ୍ରଭୁ କୃଷ୍ଣ ଏବଂ ରୁକ୍ମଣୀ ବସିଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ରୁକ୍ମଣୀ ଏବଂ କୃଷ୍ଣ ବସିଛନ୍ତି ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ଯେ ହନୁମାନ ତମେ କ'ଣ ମୋତେ ଚିହ୍ନି ପାରିଲ ନାହିଁ? କହିଲେ ପ୍ରଭୁ ଆପଣ ତ କୃଷ୍ଣ ମୁଁ ତ ଦେଖୁଛି। କହିଲେ ଭଲ ଭାବରେ ଦେଖ ମୁଁ କିଏ। ଯେତେବେଳେ ହନୁମାନ ଦେଖୁଛନ୍ତି ସେତେବେଳେ ଶ୍ରୀ କୃଷ୍ଣଙ୍କ ଭିତରେ ରାମଙ୍କର ରୂପ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ରାମଙ୍କର ରୂପ ସେ ଦେଖୁଛନ୍ତି ସେତେବେଳେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ। କହିଲେ ପ୍ରଭୁ ଏ ଯୁଗରେ ବି ଆପଣ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି? ପୁଣି ସେ କହୁଛନ୍ତି ହନୁମାନ ଯେ ପ୍ରଭୁ ମା ସୀତା କାହାନ୍ତି? ସେତେବେଳେ ସ୍ୱୟଂ ପ୍ରଭୁ କୃଷ୍ଣ ହାତ ବଢ଼େଇ ଦେଉଛନ୍ତି ସେଇ ରୁକ୍ମଣୀ ଆଡ଼କୁ। ଯେତେବେଳେ ହାତ ବଢ଼େଇ ଦେଉଛନ୍ତି ଯେ ଦେଖ ତାଙ୍କୁ ଭଲ ଭାବରେ, ଯେତେବେଳେ ଦେଖୁଛନ୍ତି ହନୁମାନ ସେତେବେଳେ ସେ ରୁକ୍ମଣୀଙ୍କ ଭିତରେ ସେ ସୀତାଙ୍କର ସ୍ୱରୂପ ଦେଖାଯାଉଛି। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଛନ୍ତି। କହିଲେ ପ୍ରଭୁ ମା ସୀତା ବି ଏଇ ଯୁଗରେ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଅଛନ୍ତି? ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତାଙ୍କ ଆଖିରୁ ଅଶ୍ରୁ ଝରି ଯାଇଛି। ହାତ ଯୋଡ଼ି ବିମୋହିତ ହେଇକିନା ତାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି କରି କହୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଯେ ଆପଣ ଯୁଗ ଯୁଗ ହେଇକରି ସବୁ ବାରମ୍ବାର ଆସନ୍ତି। ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖା ନ କରିକିନା। ତାହେଲେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ହନୁମାନ ବି ସେଇଦିନ ସେ ସ୍ୱୀକାର କରିଥିଲେ ଯେ ଯୁଗ ଯୁଗ ଯେତେବେଳେ ସେ ଆସିବେ ତାଙ୍କୁ ସ୍ୱୀକାର କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଯୁଗ ମାଫିକ ଯାହା ଯାହା ଆବଶ୍ୟକତା ତାଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ଯଦି ଆମେ ଗ୍ରହଣ ନ କରୁ ତାହେଲେ ଆମର ଉନ୍ନତି ହେବ ନାହିଁ। ତା ବୋଲି ଶ୍ରୀ ଠାକୁର ପ୍ରତ୍ୟେକଟି ଦେବାଦେବୀଙ୍କୁ ପୂଜା କରିବା କହିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆମେ ସେଇ ଦେବାଦେବୀଙ୍କୁ କେମିତି ପୂଜା କରିବା ସେଇଟା ନାରୀ ନୀତିରେ ଲେଖା ହେଇଛି। କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି? କାହିଁକି କରିବ, କେମିତି କରିବ, କରିଲେ କ'ଣ ଲାଭ ଅଛି ଆଗରେ ଜାଣିନିଅ। କିନ୍ତୁ ଆମେ ତ ସମସ୍ତେ ବିକୃତ ଭାବରେ ପୂଜା ଆରାଧନା କରୁଛେ। ଆମେ ବିକୃତ ଭାବରେ ପୂଜା ଆରାଧନା କରୁଛେ, ଠିକ୍ ଭାବରେ ପୂଜା କରୁନା। ଘରେ ଗଣେଶଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ଅଛି, ଶିବଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ଅଛି, ଦୁର୍ଗାଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ଅଛି, କିନ୍ତୁ ତା ସ୍ତୁତି ଆମେ ଜାଣୁନା, ତା ଭୋଗ ଲଗାଇବା ପ୍ରୋସେସ ଆମେ ଜାଣୁନା, ତାର ପୂଜା ଆରାଧନା ଆରତି ଏବଂ ଭୋଗ ଲଗାଇବା ପ୍ରୋସେସ ନାମ ଜପ ଏବଂ ଏଗୁଡ଼ାକ ଆମେ କରୁନା। ଖାଲି ଫଟୋ ଭାବରେ ଆମେ ରଖିଦେଇଛୁ। ଆମେ ଭାବୁ କ'ଣ ଯେ ଭଗବାନଙ୍କର ଯଦି ଫଟୋଟା ଘରେ ଆମେ ରଖିଦେଉ ତାହେଲେ ବୋଧେ ଆମର ସବୁ ମଙ୍ଗଳ ହେବ। ମଙ୍ଗଳ କଦାପି ହେବ ନାହିଁ। ମଙ୍ଗଳ କେତେବେଳେ ହେବ? ଯାହାକୁ ଆମେ ପୂଜା କରିବା, ଗଣେଶ ହେଉ, ସରସ୍ୱତୀ ହେଉ, ଶିବ ହେଉ, ଦୁର୍ଗା ହେଉ, ଆମେ ଯାହାକୁ ଘରେ ରଖିବା ତାର ପୂଜା ବିଧିଟା ଆମକୁ ଜାଣିବା ଦରକାର। ତାଙ୍କୁ ଭୋଗ ଲଗାଇବା ବିଧି ଆମକୁ ଜାଣିବା ଦରକାର। ତାର ସ୍ତୁତି ସବୁବେଳେ ଜପ କରିବା ଦରକାର। ତାଙ୍କର ଚରିତ୍ର ଚଳନ ଚିନ୍ତନ ସେଇ ଭଗବାନଙ୍କର ଆମ ଭିତରେ ଆଚରଣଟା ଦେଖାଯିବା ଦରକାର। ତାହେଲେ ଆମର ଲାଭ ଅଛି। ଆମେ କ'ଣ କରୁଛେ? ବହୁତ ଗୁଡ଼ା ଫଟୋ ଆମେ ରଖିଦେଇଛେ, ଗୋଟେ ଜାଗାରେ ଭୋଗ ଲଗାଇ ଦେଉଛେ, ଯେଉଁ ଜାଗାରେ ରଖିଛେ ସେଇଟା ଧୂଳି ଧୂସର ଅନ୍ଧୁ ଫନ୍ଧୁ ହେଇ ଏଭଳିଆ କଦର୍ଯ୍ୟ ଭାବରେ ଘର ଗୁଡ଼ାକ ରଖାହେଇଛି ଯେ ଆମେ ଠାକୁର ବୋଲି ତାଙ୍କୁ ଆଉ ମାନୁନା। ସେଇଥିପାଇଁ ତ ଗୁରୁଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ଯେ ଆମେ ପ୍ରଭୁକୁ ଯାହାକୁ ବି ଆମେ ପୂଜା କରିବା କେମିତି ପୂଜା କରିବା, କାହିଁକି କରିବା, କରିଲେ କ'ଣ ଲାଭ ଅଛି ସବୁ ଜାଣି ସାରିଲା ପରେ ପୂଜା କରାଯାଏ। ସତ୍ସଙ୍ଗ ଅଲଗା ସଂସ୍ଥା ନୁହେଁ, ସତ୍ସଙ୍ଗ ଅଲଗା ସଂସ୍ଥା ନୁହେଁ। ପିଓରଲି ସନାତନ ଧର୍ମରେ ଯାହା ଯାହା ବିଧିବିଧାନ ନିୟମ ନୀତି ଅଛି ଏ ଯୁଗ ମାଫିକ ବେଦ ବେଦାନ୍ତ ଶାସ୍ତ୍ର ପୁରାଣ ଯାହା ବି ଆପଣ ପଢ଼ନ୍ତୁ ନା କାହିଁକି ଯାହା ଯାହା ଅଛି ଠାକୁର ସବୁ ସେଇ ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକ ଦେଇଛନ୍ତି। କୌଣସି ଅଲଗା ସଂସ୍ଥା ନୁହେଁ। ଆମେ ଏଇ କିଛି ପୂର୍ବରୁ ଆମର ଯେଉଁ ଗାଲିଡିହୁରୁ ଦାଦା ଆସିଥିଲେ ସେ ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ ଏଇ ନାମ ବିଷୟରେ। ଏଇ ନାମଟା ଯେଉଁ ଠାକୁର ଦେଇଛନ୍ତି ଏଇଟା କ'ଣ ଅଲଗା? ଆଜି ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରେମାନନ୍ଦ ମହାରାଜ ବି ସେଇ ରାଧା ନାମ ଜପ କରୁଛନ୍ତି, ଅନିରୁଦ୍ଧ ଆଚାର୍ଯ୍ୟ ବି ରାଧା ନାମ ଜପ କରୁଛନ୍ତି, ଠାକୁର ବି ରାଧା ନାମ ଦେଇଛନ୍ତି, ଅଲଗା ତ କିଛି ଦେଇନାହାନ୍ତି। ଆମେ ସମସ୍ତେ ରାଧା ନାମ ଜପ କରୁଛେ। ଆଜି ଠାକୁର ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାରରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଯିବେ ଦେଓଘରକୁ ବେଦ ଭବନରେ ଦେଖିବେ ସେଠି ଶାଳଗ୍ରାମ ଅଛି ଏବଂ ସେଇଠି ତୁଳସୀ ଏବଂ ଚନ୍ଦନ ଦେଇ ପୂଜା ହୁଏ। ସେଠି ବେଦ ଭବନରେ ଅଗ୍ନିହୋତ୍ରୀର ପୂଜା ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହୁଏ, ହୋମ ଯଜ୍ଞ ଏଗୁଡ଼ାକ ହୁଏ। ଏବଂ ଯେଉଁ ରାମକୃଷ୍ଣ ଠାକୁର ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ ହରେ ଯେଉଁ ମହାମନ୍ତ୍ରଟା ଏଇଟା ବି ଦେଓଘରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଜପ ହୁଏ। ଏବଂ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକଟି ଭଗବାନଙ୍କର ନାଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ। ଆମେ ଜୟ ରାଧେରେ କରୁନା, ଜୟ ରାଧେ ରାଧେ କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ବୋଲରେ। ତାହେଲେ ଅଲଗା ସଂସ୍ଥା ହେଲା କେଉଁଠି? ସତ୍ସଙ୍ଗ ପିଓରଲି ଏଇ କୃଷ୍ଣ ଗୋବିନ୍ଦ ରାଧାଙ୍କର ନାମ ସବୁବେଳେ ଜପ କରେ
এবং ଆମେ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତି ଓଡ଼ିଶାର ଲୋକ ଏବଂ ଆମେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଏ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ମାଲିକ ବୋଲି ଭାବୁ ତାଙ୍କୁ ବି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆମେ ଜପ କରୁ ସକାଳ ସନ୍ଧ୍ୟା। ଆମର ଗୁରୁ ବନ୍ଦନାରେ ଅଛି, ପ୍ରାର୍ଥନାର ଗୁରୁ ବନ୍ଦନାରେ ଅଛି, ମନ୍ନାଥ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ମଦ୍ ଗୁରୁ ଶ୍ରୀ ଜଗଦ୍ଗୁରୁ ମଦାତ୍ମା ସର୍ବଭୂତ ଆତ୍ମା ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରୁବେ ନମଃ। ତାହେଲେ ସତ୍ସଙ୍ଗ ଅଲଗା ସଂସ୍ଥା ହେଲା କୋଉଠି? ପିଓରଲି ସନାତନ ଧର୍ମରେ ଯାହା ଯାହା ଅଛି ବିଧିବିଧାନ ନିୟମ ନୀତି ଶାସ୍ତ୍ରରୁ ଠାକୁର ସମସ୍ତଙ୍କୁ ସେଇଟା ଦେଇଦେଲେ ଏବଂ ତାକୁ ଯଦି ଆମେ ନିଜ ଜୀବନ ଚରିତ୍ରରେ ପାଳନ କରୁ ତାହେଲେ ଆମେ ଆଗେଇ ଯିବୁ। এই যে রাধা নামর কথা মু কৌଥିଲି যে এই নামটি কাহিঁকি জপ করা আমি এই রাধা নাম জপ কলে আমার বেনিফিট কোণ অছি? আমি কোণ অজপা নাম করু? ঠাকুর কিন্তু অজপা নাম কলিকে যেতবে প্রশ্ন করা হয়েছিল, যেতবে কলি যুগ প্রবেশ কলা 5000 বর্ষ পূর্বর সেই সময় তাঁকু প্রশ্ন করে যে এই মଣିষ তোমার প্রভাবরু বঞ্চিব কেমিতি? সেতবে গোটে কথা কইলে যে নাম, এই কলি যুগরে নাম হি সার। আমি যদি নামটা যে অজপা নাম করিবা তাহলে আম ভিতরে গ্রহ দোষ দুঃখ বিপত্তি অনাটন এইগুড়াক সব নষ্ট হব। সেইদিন শ্রীপতি মণ্ডল দা সে ঠাকুরঙ্কর দীক্ষা নেইছন্তি এবং টিপবালা পাঠ পড়ি নাহান্তি এবং তাঙ্কর বংশর ভাই মানে কূলগুরুঙ্কর দীক্ষা নেইছন্তি। কূলগুরু বর্ষরে 3 থর 4 থর আসন্তি, তাঙ্কর পাদ ধুই দিয়ন্তি, পাদর পানি পিয়ন্তি এবং তাଙ୍କୁ চূড়া চাউଳ লুগা পটা সবু দেই বিদায় করନ୍ତି। কিন্তু শ্রীপতি মণ্ডল দা মাসকু মাস শিশু ঠাকুর অনুকূলচন্দ্রଙ୍କର সৎসଙ୍ଗ କରନ୍ତି। এইগুড়াক দেখি দেখি তাঙ্ক ভাই মানে বিরক্ত হয়ে গলে, কহিলে আম বংশর কলঙ্ক, জাতির কলঙ্ক, ইয়াকু আম সহিত রখিবা পাই দেবা নাই। ইয়ে কোউ নাই কোউ গোটে গুরুর দীক্ষা নেই যাইছি, মাসকু মাস সৎসঙ্গ চলাইছি, দেখিলা বেলে তা গুরু তো জীবনে 3 বর্ষ হলা থরে বি আসি নাহান্তি। আমার তো দেখ কূলগুরু প্রত্যেক বর্ষরে 3 থর 4 থর আসন্তি। ইয়াকু আমি ঘরু বাহার করদেবা, নহলে আম গুরু অসন্তুষ্ট হয়ে যাবে। দিনে তাঙ্কর বংশর ভাই মানে তাকে ভীষণ গাড়ি দেলে, গাড়ি দেলা পরে কহিলে তো এ ঘরু বাহারি যা। শ্রীপতি মণ্ডল দা তাঙ্ক ভাই মানকু কହୁଛନ୍ତି যে ভাই মু ଯିବି କୁଆଡ଼େ, ମୁଁ ତ କିଛି ରୋଜଗାର ସେମିତି ଭଲ ଭାବରେ ନାହିଁ, ପାଠ ସାଠ ତ ପଢ଼ି ନାହିଁ, ଆଉ ମୁଁ କୋଉଠୁ ଆଣିବି ଯେ ପଇସା, ମୁଁ ଯେ କୋଉଠି ରହିବି? ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ଭାଇମାନେ କହୁଛନ୍ତି ଗାଁ ବାହାରେ ତତେ ଗୋଟେ ଘର ବନେଇ ଦିଆଯିବ, ତୁ ସେଇଠି ରହିବୁ ଯା। ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଘର ବନେଇ ଦିଆଗଲା। ବନେଇ ସାରିଲା ପରେ ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳ ଦାକୁ କୁହାଗଲା ଏଇ ଗାଁ ଦାଣ୍ଡ ଦେଇ ତୁ ଯିବୁନି, ନହେଲେ ତୋର ଗୋଡ଼ ହାତ ଭାଙ୍ଗି ଦିଆଯିବ। ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳ ଦା ସିଏ ଗାଁ ବାହାରେ ରହିଲେ ଏକୁଟିଆ ବାଛନ୍ଦ ଟାଇପର। ଏବଂ ଦିନକର ଘଟଣା କ'ଣ ହେଇଛି, ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳ ଦା ତାଙ୍କ ଗାଁର ଜଣେ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି, ଆଉ ସେଇଦିନ ତାଙ୍କ ବଂଶର କୂଳଗୁରୁ ଆସିଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଯାଉଛନ୍ତି ତାଙ୍କ ବଡ଼ ଭାଇ ଦେଖିଦେଲେ ଯେ ଶ୍ରୀପତି ଏଇ ରାସ୍ତାରେ ଆସୁଛି, ରାସ୍ତାରେ ଅଟକେଇକିନା ତାକୁ ମାରିବା ପିଟିବା ଭଳିଆ କହିଲେ ଜୀବନରେ ତ ତୋ ଗୁରୁ ତୋ ଘରକୁ ଆସନ୍ତି ନାହିଁ, ଆଜି ଆମ ଘରକୁ ଗୁରୁ କୂଳଗୁରୁ ଆସିଛନ୍ତି, ତୁ ଏ ରାସ୍ତାରେ କାହିଁକି ଆସିଲୁ? ତ ଆମ କୂଳଗୁରୁକୁ କ'ଣ ଅପମାନ କରିବୁ? ତୁ ଏଠି ପଳା। ସେ ଏମିତି କରିକିନା ଗାଳି ଦେଇଛନ୍ତି ଏବଂ କହିଛନ୍ତି ତୋ ଗୁରୁ ତୋ ଘରକୁ କାହିଁକି ଆସୁନାହାନ୍ତି ଜାଣିଛୁ? ତୁ ଗୋଟେ ପାପୀ, ତୁ ଗୋଟେ ଭ୍ରଷ୍ଟାଚାର, ତୁ ଗୋଟେ ଇଏ ମାନେ କଳଙ୍କର ବଂଶର, ତୁ ଗୋଟେ ଆମର କଳଙ୍କ, ତେଣୁ ତ ତୋ ଗୁରୁ ତୋ ଘରକୁ ଆସନ୍ତି ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଆଜି ଦେଖ ଆମ ଘରକୁ ଆମର କୂଳଗୁରୁ ଆସିଛନ୍ତି। ଏଇ କଥାଟି ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳ ଦାଙ୍କୁ କଷ୍ଟ ଲାଗିଗଲା। ସିଧା ଦୌଡ଼ିଲେ ପାବନା ହିମାୟତପୁର ଏବଂ ହିମାୟତପୁର ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି, ପହଞ୍ଚି ସାରିଲା ପରେ ତାଙ୍କୁ ଅଶ୍ରୁ ଝରୁଛି। କହିଲେ ସତ କଥା ତ ଯେ ଠାକୁର ମୋ ଘରକୁ ତ ଜୀବନରେ ଆସିନାହାନ୍ତି, 3 ବର୍ଷ ହେଲାଣି ଦୀକ୍ଷା ନେଲେଣି, ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ସତ୍ସଙ୍ଗ ମାସିକ ସତ୍ସଙ୍ଗ କରୁଛି, এইটা কেমিতি গোটে ন্যায় হলা? মু আজ ঠাকুরଙ୍କୁ কইবি। যেতবে ঠাকুরଙ୍କ পাখে অশ্রু ঝরুছি এবং কহিয়া পাই যাউছন্তি, ঠাকুর তো অন্তর্যামী বিশ্ব ব্রহ্মাণ্ডর মালিক, সেতবে কহে এই কোণ হেলা রে শ্রীপতি? কলে ঠাকুর আমার কূলগুরু বর্ষরে 3 থর 4 থর আসন্তি, কিন্তু মু দীক্ষা নেলা পরে আপন তো কাই থরে বি মো ঘরକୁ আসিলে নাই। সাঙ্গে সাঙ্গ চট করে ঠাকুর কই পকাউছন্তি, কলে এই তু শুক্রবার সৎসঙ্গ করিଥିଲୁ, পেড়া ভোগ ଦେଇଥିଲୁ, খজুরি ভোগ ଦେଇଥିଲୁ, মু খাইছি। কলে ঠাকুর ଆପଣ ଏଇଟା କେମିତି ଜାଣିଲେ? ଆରେ ପଇଡ଼ଟା ପରା ତୁ ଦେଇଥିଲୁ, ତା ମୁହଁଟା କାଟି ନଥିଲୁ, ମୁଁ ପାଣିଟା ନ ପିଇକରି ପଳେଇ ଆସିଲି। ତୁ ଏଥର ଯେତେବେଳେ ସତ୍ସଙ୍ଗ କରିବୁ ସେ ପଇଡ଼ର ମୁହଁଟା କାଟିଦେବୁ ଏବଂ ପ୍ଲେଟ୍ ଢଙ୍କେଇ ଦେବୁ। ମୋତେ ପଇଡ଼ ପାଣି ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳ ଦା, କହିଲେ ଠାକୁର ଆପଣ ମୋ ଘରକୁ ଯାଇଥିଲେ, ମୁଁ ଅଧମା ଜାଣିପାରିଲି ନାହିଁ। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ତାହେଲେ ବର୍ଷରେ ଥରେ ଯିବି ନା ରେ ମାସରେ ଥରେ ଯିବି? ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳ ଦାଙ୍କ ଆଖିରୁ ଅଶ୍ରୁ। ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳ ଦା ଏପଟେ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ଏବଂ କହୁଛନ୍ତି ଠାକୁର ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ମୋ ଘରକୁ ଆସନ୍ତୁ। ପୁଣି ଠାକୁର ପ୍ରଶ୍ନ କରୁଛନ୍ତି ଏଇ ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଇଷ୍ଟଭୂତି ଦେଉ? କହିଲେ ଠାକୁର ମୁଁ ଦିଏ। କେତେବେଳେ ଦେଉ ରେ? କହିଲେ ଠାକୁର ମୁଁ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଦିଏ ଏବଂ ତୁ ଯଦି ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଦେଉ ତାହେଲେ ତୋ ଘରକୁ ମୁଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆସରେ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ତୋ ହାତରୁ ମୁଁ ଭୋଗ ଗ୍ରହଣ କରେ। ମୁଁ ତୋତେ ପ୍ରାଣ ଭରି କରି ଦେଖେ ଏବଂ ପ୍ରାଣ ଭରିକିନା ଦେଖି ସାରିଲା ପରେ ତାପରେ ତୋ ଛୁଆ ପିଲାକୁ ଦେଖେ ଏବଂ ତାପରେ ମୁଁ ଆସେ। ତାହେଲେ ତୋ ଘରକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯିବି ନା ବର୍ଷରେ ଥରେ ଯିବି?
कहीं कूलगुरु वर्ष रे 3 थर आसती किंतु ठाकुर जे आम घर को प्रत्येक दिन आसती आमर यहाँ फिल हुए ना श्रीपति मंडल दा भव होकर कांदुंट कि ठाकुर मो घर को आप प्रत्येक दिन आसतु पुणी ठाकुर प्रश्न करुँच तू नामटा जप करू कि कहले ठाकुर करे जे बेले बेले भूली जाए ए काम व्यस्त भूली जाए ठाकुर कहते अजपा नाम करू खाइबा बुलिबा चलवा बुल सबु बेले तू नाम करूबू जदि तू नाम करूना तो पाखरे मु सदा सर्वदा थी तोर ग्रह दोष दुख विपत्ति समय सहाय हेबी रे कहले ठाकुर आपण सदा सर्वदा ये नाम कले रहिबे कहले ताहले तो सहित सदा सर्वदा रही ना वर्ष रे थरे आसीबी कहले ठाकुर मो सहित सदा सर्वदा रुहंतु चिंता करंतु आमे ये नामटा ही करूना आमे नाम ही करूना सत्संग आसुचे भजन कीर्तन करूचे बहुत बड़ बड़ आनंद बजार खाऊचे विभिन्न प्रकार आइटम करी आनंद बजार खाऊचे लाभ कौन हेब आमे ठाकुरंकर विधान टाकू जदि पालन न करिबा आमे जेते पर्यंत विधान टाकू आमे निज जीवन चरित्र रे पालन न करिबा सेते पर्यंत आमर किछि हेबो नाही। सतीश चंद्र गोस्वामी आमे नाम रो महत्व कथा कहिबे ए नाम जदि आमे करू ना बोली करी आम घरे दुख अनाटन विपद एई गुडा को सब माडी आसे आमे जदि नाममय होकर ही रहिबा नहीं आम जीवन रे किछि हेबो नहीं आमे जदि नाममय होकर रहिबा नहीं ताहले आम जीवन रे किछि भी हेबो नहीं तेणु आमर नामटार आवश्यकता बहुत रही एवं नाम जदि अनवरत अनवरत आमे करि चलिबा ताहले ठाकुर आम सहित सदा सर्वदा थिबे। सतीश चंद्र गोस्वामी तांकर नातीर देह खराब झीर पुअर देह बहुत असुस्थ जेतेबेले झीर पुअर देह बहुत असुस्थ से देखा करने सतीश चंद्र गोस्वामी। सतीश चंद्र गोस्वामी साधारण व्यक्ति नुहति सी गोटे साधना सिद्ध मनीष एवं ठाकुरंकर सी परम भक्त तांकर 1200 शिष्य थिले एवं सी जने गुरु भी थिले एवं तांको शिष्य मानक से नहीं सी गोटे आश्रम तैयारी करथिले किंतु ठाकुरंकर सानिध्य लाभ कला परे से अनुभव कले ए जुगर पुरुषोत्तम विश्व ब्रह्मांडर मालिक होचंती श्री ठाकुर अंकुर चंद्र समस्त गुरुगिरी छाड़ी ठाकुरंकर चरणाशीर्थ होते साधारण व्यक्ति तो नुहति सतीश चंद्र गोस्वामी बहुत साधना सिद्ध मनीष सी जिते नाती को देखा करने जाइए देखुं नाती आउ खाइबा पीवा सब बंद हो जाइए पानी टिके टिके ता गलारे पशुची झील बापा को सतीश चंद्र गोस्वामी को देखी भीषण कांदिले कहले बापा मो पुअर अवस्था देख कौन हेबो मु किछि जानी पारु नै से केमिति रक्षा पाइबो। सतीश चंद्र गोस्वामी कहउचंदी तो पुओ को धरी तू नाम कर कहले मु तो नाम करूछि तू नाम जदि करूछु तो पुओ निहाती ठीक हेबो कहले मोर कहीं विश्वास लागू नहीं तुम्हें टिके ठाकुर को निवेदन कले हुआ नहीं केते लोक निवेदन करते तांकर सबू रोग व्याधि जड़ा सब ठीक हो जाए तुम्हें टिके ठाकुर को टिके निवेदन कर दियो मो पाई। सेतेबेले सतीश चंद्र गोस्वामी रागी पकेले कहले खाली निवेदन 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 खाली बारंबार तोर निवेदन छड़ा किसी काम नहीं ए नाम रो कौन किसी महत्व नहीं नामटा पर ठाकुर देइछंदी जे अजपा नाम सब बेले नाम जप कर तापरे एतिकी कथा कोई विरक्त होकर पलि आसिले आश्रम पावना आश्रम को हिमायतपुर एवं ठाकुर पाखे जिते बसी आखि बुझिक नाम करुँच हठात सी अनै जमी देखुं सामने किशोरी मोहन जिते सामने किशोरी मोहन को देखी किशोरी मोहन को देखी सारा हठात सी कहते किशोरी मोहन को ए किशोरी मोर गोटे काम करदेव कहले दादा कहतु कहले मो झील घर को जाओ एवं तुम्हें मो नातीर देह बहुत असुस्थ एवं ताकू धरिकिना नाम कर से कहले कहीं मो झील नाम उपरे तार विश्वास आसु नहीं मुझे नाम कथा कहले से किंतु नाम उपरे विश्वास आसु नहीं कहूँ तो नाम करुँची किंतु मो पुओ ठीक हो नहीं तुम्हें जाओ तार जो खट चारि पाखरे बसी ये जो तुम कीर्तन मंडली धरी तुम्हें नाम करिवो नाम करी सारिला 3 घंटा नाम करी सारिला पर उदंड कीर्तन करिवो तापरे पळै आसीबो। किशोरी मोहन दल बल धरिकिना गले सतीश चंद्र गोस्वामी झील घर को जाइकिना खटर चतुर्पार्श्व बसी से नाम करिले एवं नाम 3 घंटा नाम कर सारा पर किशोरी मोहन दंड कीर्तन आरंभ हो जाइए कीर्तन करू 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 3-4 घंटा जिते बीतीगला से सबू थकी बसी पड़े किंतु किशोरी मोहन तार मृदंगर ताले ताले नाची चली देखा जाउची से छोट छुआटी खट उपरे बसिकिना ता माँ को डुची माँ मते बहुत भोक लगुच खाइबा दियो एतिकी कथा जितेबले से कहीदे से समय माने झील सतीश चंद्र गोस्वामी झील पुओ को अनेकना देखुं कहले मो पुओ मत खाइबा मागुची कांदी पकई एवं किशोरी मोहन सामने कहते जे बापा मते नाम रो कथा कही मोर नाम उपरे विश्वास नहीं किंतु मु आज जानी जे ठाकुर जो नाम टी देइछथि तार केते शक्ति
ଠାକୁର ଏଇ କଥାଟା ବି କହିଛନ୍ତି, ଯେତେବେଳେ ରୋଗୀ ଗୁଡ଼ାକ ଯେତେ ଫେଲିୟର ହେଇକରି ଆସିବେ ସେତେବେଳେ ତମେ ମାନେ ଏଇଠି ବସିକିରି ତା ସେଇ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ, ସେଇ ରୋଗୀର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଯଦି ନାମ କର, ସେ ରୋଗୀ ବି ସୁସ୍ଥ ହେଇଯିବ। ଦୃଢ଼ ଭାବରେ ଠାକୁର ଏଇ କଥାଟି କହିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏଇ ନାମର ମହତ୍ତ୍ୱ ଆମେ ଜାଣିପାରୁନା। ଆମେ ଏଇ ଠାକୁରଙ୍କର ଜୀବନ୍ତ ଲୀଳା ଗୁଡ଼ାକ, ଉର୍ଜନା, ଶାଶ୍ୱତୀ, ଆପଣଙ୍କର ଝାଡ଼ଖଣ୍ଡ ଶାଶ୍ୱତୀ ଆସିଥିବ, ଏଇଗୁଡ଼ାକ ଆପଣ ପଢ଼ିବାର ବହୁତ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ରିସେଣ୍ଟଲି ଯେଉଁ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଯେଉଁ ଆସିଛନ୍ତି ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ର, ତାଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକଟି ଲୀଳା ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ଭିତରେ ଦେଖାଯାଏ। ଏବଂ এই ଆଚାର୍ଯ୍ୟ ପରମ୍ପରା ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ତାଙ୍କୁ ଅନୁସରଣ କରିବା, ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର କଥା ଯେମିତି ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଡିପି ୱାର୍କର କାମ ଚାଲିଛି। ଡିପି ୱାର୍କ ମାନେ ଅପ୍ ଟୁ ଡେଟ୍ ନୁହେଁ, ପ୍ରତ୍ୟେକଟି ଘରକୁ ଯିବା, ତାର ସୁଖ ଦୁଃଖ ବୁଝିବା ଏବଂ ଯାହା ବି ଅସୁବିଧା ଅଛି ତାର ସମାଧାନ କରିବା, এইটা হচ্ছে ডিপি ওয়ার্ক। এবং সে কেমিতি ইষ্টমুখর করব এবং ইষ্টঙ্কর চলণীরে চলিব, প্রথমে তো তার সুখ দুঃখটা আমি বুঝিলে সে আমার আপনার হব। কিন্তু যাইকরি আমি আপ টু ডেট করদৌছে, ইষ্টভূতি পঠাও, ইষ্টভূতির ডাউনলোড করদৌছে, এটা তো আবশ্যকতা রয়েছে। কিন্তু তাঠারু মেন মুখ্য কাম হচ্ছে যেটা আচার্য দেব সে কইছন্তি যে সে পরিবার সবু জিনিস সমাধান কর, এইটা হচ্ছে ডিপি ওয়ার্ক। এই আচার্য দেবঙ্কর গোটে জীবন্ত লীলা কথা কইবি। এই কিছুদিন ପୂର୍ବରୁ ଯେ ଆମର ସାୟନ୍ଦା ସେ ତାଙ୍କ ଯାଜନରେ କହୁଥିଲେ, ମୁଁ ଏ ଯାଜନଟି ଶୁଣି ମୋତେ ବହୁତ ଆନନ୍ଦିତ ଲାଗିଥିଲା। ସିଏ ଜଣେ ସେଇ ୱେଷ୍ଟ ବେଙ୍ଗଲର, ସେ କୁକୁଡ଼ା ଦୋକାନ କରିଛି, ସେ କୁକୁଡ଼ା କାଟିକରି ବିକ୍ରି କରେ ଏବଂ ସେ ଦୀକ୍ଷିତ, ଦୀକ୍ଷା ନେଇଛି କିନ୍ତୁ କୁକୁଡ଼ା ଦୋକାନ କରିଛି। ଏବଂ ସେ ଶୁଣିଛି ଯେ ଯଦି ନାମକରଣ କରାଯାଏ, ଘରର ଦୋକାନର ଯଦି ନାମକରଣ କରାଯାଏ ତାହେଲେ ସେ ଦୋକାନ ଗୁଡ଼ାକ ଭଲ ଚାଲେ। এই কথাটা সে জানিছি এবং শুনিছি। সে আসিছে আচার্য দেবଙ୍କ পাখକୁ। যেତେବେଳେ আচার্য দেবଙ୍କ দেখা କରିବା ପାଇଁ ଆସିଛି ଏବଂ ନିବେଦନ କରିବ ତା ଦୋକାନର ନାମକରଣ, ସେତେବେଳେ ଯାଇ ଯେତେବେଳେ ଗୁରୁ ଭାଇମାନଙ୍କୁ କହୁଛେ ଯେ ମୁଁ ନାମକରଣ କରିବି, ଯେତେବେଳେ କରିବେ କ'ଣ ଦୋକାନ କରିଛ, ଗୁରୁ ଭାଇମାନେ ପଚାରୁଛନ୍ତି। ଆଚାର୍ୟ ଦେବ ପାଖରେ ଯେଉଁ ଗୁରୁ ଭାଇମାନେ ଥାଆନ୍ତି ସେମାନେ ପଚାରୁଛନ୍ତି କ'ଣ ଦୋକାନ କରିବ। ସିଏ କହିଲେ ମୋର ଗୋଟେ କୁକୁଡ଼ା ଦୋକାନ ଅଛି, ମୁଁ କାଟିକରି ବିକ୍ରି କରେ ଆଉ ତାର ନାମକରଣ କରିବି। ସେତେବେଳେ ଗୁରୁ ଭାଇମାନେ କହୁଛନ୍ତି ଭଲ ଭଲ ସବୁ ବିଜନେସ୍ ଅଛି, ତୁମେ ପାପ କର୍ମ କାହିଁକି କରୁଛ, ତୁମେ ଏୟାର ନାମକରଣ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ କରିପାରିବେନି, ତୁମେ ଯାଅ। କିନ୍ତୁ ସେ ଭାଇଟି ତ ନଛଡ଼ ବନ୍ଧା, ଛାଡ଼ିବ ନାହିଁ। ସେ ଯାହା ବୁଝିଛି ଫାଳେ ବୁଝିଛି ଏବଂ ସେ ମୁଁ ତ ଆଜି ନାମକରଣ କରେଇକିନା ଯିବି ଆଉ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବଙ୍କ ପାଖରୁ, ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ ଆସିଛି। ଯେତେବେଳେ ସେ ମାନିବା ପାଇଁ ରାଜି ନୁହେଁ, ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ଲୋକଟା ସେଠୁ ଘୁଞ୍ଚୁ ନାହିଁ କି ଆଉ ମାନୁ ନାହିଁ, ସେତେବେଳେ ପଚାରୁଛନ୍ତି ଏଇ କି ହଲ ରେ, କି ବୋଲଛେ। ସେତେବେଳେ ସେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ପାଖରେ ଯେଉଁ ଭାଇମାନେ ଥାଆନ୍ତି କହୁଛନ୍ତି ଯେ ଦାଦା ଇଏ ଗୋଟେ କୁକୁଡ଼ା ଦୋକାନ କରିଛି ଏବଂ କାଟିକରି ସେ ବିକ୍ରି କରେ ଏବଂ ତାର ନାମକରଣ କରାଇବ। ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ଟିକେ ଡେରି ମାନେ ସ୍ତମ୍ଭିତ ହୋଇଗଲେ। ସେତେବେଳେ ସେ ଲୋକଟିକୁ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ କହୁଛନ୍ତି ଯେ ଠାକୁରଙ୍କର କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ବିଜନେସ୍ ଅଛି, ଠାକୁର ବିଧାନ ମାଫିକ କେତେ ସୁନ୍ଦର ବିଜନେସ୍ ଅଛି, ତୁ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରହିବୁ, ଆନନ୍ଦରେ ରହିବୁ ସେ ବିଜନେସ୍ କଲେ, ତୁ ଏ ପ୍ରାଣୀ ଗୁଡ଼ାକ ହତ୍ୟା କରି ପାପ କରୁଛୁ କାହିଁକି। ଯେତେବେଳେ ଏତିକି କଥା କହିଲେ ସେ କହିଲେ ନାଇଁ ମୋର ସେ ନାମକରଣ କରାଇବି। ସେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବଙ୍କ କଥା ମାନିବା ପାଇଁ ରାଜି ନୁହେଁ। ଯେତେବେଳେ ରାଜି ନୁହେଁ ସେତେବେଳେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ଯେମିତି ଠାକୁର ପ୍ରେମର ସହିତ କିଭଳି ମଣିଷମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚଉଥିଲେ, ସେଇଭଳି ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବଙ୍କର ଲୀଳା ଦେଖନ୍ତୁ। ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ଯେତେବେଳେ ନିରୁପାୟ ହେଲେ ସେତେବେଳେ ସେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ସେ ତାର କୁକୁଡ଼ା ଦୋକାନର ନାମ ଦେଲେ ନରକ ଜ୍ୟୋତି। ଯେତେବେଳେ ନରକ ଜ୍ୟୋତି ନାମକରଣ ଦେଇଦେଲେ ସେତେବେଳେ ସେ ଲୋକଟିର ମୁଣ୍ଡ ଭିତରେ ଗୋଟେ କ'ଣ ରିଏକ୍ସନ୍ ଟାଇପ୍ର ହେଇଗଲା ଏବଂ ସିଏ କ'ଣ କଲା, ସେଇ ନାମକରଣଟିକୁ ନେଇ ଯାଇ ସେ ନାମକରଣ କଲା ନରକ ଜ୍ୟୋତି। ଦେଖାଗଲା କିଛି ଦିନ ପରେ ସେ ତା ଦୋକାନ ବି ଚାଲିଲା ନାହିଁ, ସେ ଦୋକାନ ଛାଡ଼ିଦେଲା ଏବଂ ସ୍ୱସ୍ତୟିନୀ ବ୍ରତ କିଛି ଦିନ ପରେ ନେଲା ଏବଂ ନେଇ ସେ ଗୋଟେ ଯେଉଁ ଗ୍ରୋସରୀ ଦୋକାନ, ଯେଉଁ ଲୁଣ ତେଲ ଡାଲି ଯେଉଁ ବିକ୍ରି ହୁଏ ସେ ଦୋକାନ କଲା ଏବଂ ସେ ବହୁତ ଆନନ୍ଦିତ ରହିଲା। ତାହେଲେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଆମେ ସ୍ୱସ୍ତୟିନୀ ବ୍ରତ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ରାଜି ନାହିଁ, ଆମର ତ ଲୋଭଟା ଛାଡ଼ୁ ନାହିଁ। ଠାକୁରଙ୍କର ଦୀକ୍ଷା ନେବା, ଦୀକ୍ଷା ନେଇବାର ମିନିମମ୍ ଏଇ 2-3 ବର୍ଷ ଭିତରେ ଆମର ସ୍ୱସ୍ତୟିନୀ ବ୍ରତ ଗ୍ରହଣ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କାହିଁକି ଆମେ ସ୍ୱସ୍ତୟିନୀ ବ୍ରତ ଗ୍ରହଣ କରିବା? এইଥିପାଇଁ ଯେ ଠାକୁରଙ୍କର ସାଧନା ଦିଗରେ ଆମେ ଉନ୍ନତି ଲାଭ କରିବା, ଆମର ନେକ୍ସଟ ଜେନେରେସନକୁ ବଞ୍ଚେଇବା। ଆମେ ତ ବଞ୍ଚିବା, ନେକ୍ସଟ ଜେନେରେସନ ବଞ୍ଚିବ। ଆଉ ଆମେ ଦୀକ୍ଷା ନେଲା ପରେ ଆମେ ଯଦି ଠାକୁର ଯେଉଁଟା ଚାହିଁଛନ୍ତି ଆମେ ଗ୍ରହଣ ନ କରିବା ତାହେଲେ ଲାଭ କ'ଣ ଅଛି? ଆମେ ଠାକୁରଙ୍କୁ ମାନୁନା। ଯଦି ଠାକୁରଙ୍କର ବିଧାନଟାକୁ ଆମେ ମାନନ୍ତେ ତାହେଲେ ଆମେ ସ୍ୱସ୍ତୟିନୀ ବ୍ରତ ଗ୍ରହଣ କରନ୍ତେ, କିନ୍ତୁ ସେ ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକ ଆମେ ଗ୍ରହଣ କରୁନା। ଆମେ ତ ସବୁବେଳେ ମିରାକେଲ ପଛରେ ଆମେ ଦୌଡ଼ିଛେ। ଏ ମିରାକେଲରେ ଲାଭ କ'ଣ ଅଛି? ମିରାକେଲରେ ଲାଭ କ'ଣ ଅଛି? ଠାକୁର ଯେ ଖାଲି ଏଇ ଆମକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି ସେଇଟା ବି ନୁହେଁ, ଠାକୁର ଯେଉଁମାନେ ଦୀକ୍ଷା ନେଇନାହାନ୍ତି ତାଙ୍କୁ ବି ଭଲ ପାଆନ୍ତି।
समस्त को ए विश्व ब्रह्मांडर मालिक होउछन्ति श्री ठाकुर अनुकूल चंद्र एवं सीए खाली जे आमको भल पाती सेटा भी नुहे जो मैंने दीक्षा नहीं गोटे जीवंत गोटे लीला कहबी जे पालिदा जितेबले आगरे आमर उत्सव होता देवघरे जे वार्षिक उत्सव ये वर्षरे तो चारिटा उत्सव हुए ये वार्षिक उत्सव जितेबले होता एप्रिल मासरे उत्सव हुए से उत्सव सब कलेक्शन बही आसे एवं आमे भी कलेक्शन कर 2 टंका 5 टंका 10 टंका एमती गोटे गोटे बही 50 टंका 100 टंका करना आम देवघर को पठा हुए और से देवघर डिपोजिट हुए तो पालिदा किसी आश्रम रु बही किसी आनी घर को घर जो मैंने दीक्षा नहीं ना समस्त घर को से कलेक्शन करती एमती दिने कर घटना कौन है से कलेक्शन करने बाहरी कलेक्शन करू करू जितेबले दिन द्विपहर हो जाइए सेतेबले भाई मैंने कहते दादा खाइबार तो समय हो गला आम पलैबा चलतु पालिदा कहते यहाँ तो लास्ट घरटा यहाँ कलेक्शन करवा पलैबा तो जितेबले कबाटा को ठक ठक कर जड़े भाई बाहरी जितेबले से पालिदा कहते आम होती श्री ठाकुर अनुकूल चंद्र दीक्षा नहींचु एवं आमर आश्रम रे विराट बड़ गोटे उत्सव हम तेणु अर्घ कलेक्शन करुचु आपन जदि साहाय्य करते ताहले बहुत भल हुअंता एतिकी कथा जितेबले कही से भाई जनक एभलिया गाड़ी देला भगवान को विषय रे जे 2 मिनिट पर्यंत गाड़ी देछि पालिदा कहते जड़े भी कहीं उत्तर देव नहीं से जहाँ कहते कहतु 2 मिनिट गाड़ी दे सारिला परे तापर से कहते जे आपण तो बहुत डेरी ठिया हेले किछि मिठा बा लड्डू खाइकिना टिके जातु जड़े गुरु भाई आउ सही पारे नहीं कहले आपण तो बहुत बढ़िया बढ़िया लड्डू आमको खुआले आमर पेट पूरी गला आउ आमे खाइबा नहीं समस्ते रागिकिना पड़े आसिले एवं जितेबले पड़े आसिले तापर कलेक्शन अन्न गाँ अन्न गुरु भाई ये को चलला 45 दिन पर जितेबले उत्सव हम से समय जितेबले जाइछन्ति से उत्सव को जाइथिबा समय रे से ठाकुर को प्रणाम करुछन्ति एवं ठाकुर को जितेबले प्रणाम करी ठाकुर को अनैछन्ति ठाकुर को ए पाले से दिन तू जो खाइलु नहीं मु केते भकरे रही तो पाई जानिछु ना मु से दिन पूरा दिन सारा भकरे रही पालिदा आश्चर्य कहते ठाकुर केतेबेले आम सहित गले आम सहित तो केतेबेले जाई नांती ठाकुर इनडायरेक्टली सब कथा कहते से दिन दिन दी पर तुम्हें सब जाइथिलो कलेक्शन करने लड्डू खाइबा जड़े देइथिले पालिदा तांको आखिरु अश्रु गलीगला कहले ठाकुर आपण आम सहित थिले आमे अधम जानी पारलु नहीं सांगे सांग ठाकुर कहते ता घर को तुम्हें जीव प्रायश्चित करिवो एवं ताको क्षमा मागिबो आश्चर्य पालिदा आश्चर्य सी तो दीक्षा नहीं नहीं किसी नहीं ठाकुर कहते प्रायश्चित करने सब गुरु भाई आश्चर्य होती जहाँ भी हो गुरुंकर निर्देश आसी उत्सव परे परे घर को आसी पालिदा सब गुरु भाई मान को बसिक मीटिंग कर गुरुंकर निर्देश अच्छे आम समस्ते जीवा ताकू क्षमा मागिबा केमिति प्रायश्चित करिबा जे सी जदि आउ थे गाड़ी दिए आउ थे आमको तोड़ी दिए करवा कौन जहाँ भी हो गुरुंकर तो निर्देश जीवाई पड़ो आसुच्च से घर को जितेबाला कबाट टी किए ठक ठक कर काए कौन कर किए सामने ठिया हे भय भी अच्छी गाड़ी खाइबार तो जहाँ भी हो कबाटा जितेबाला ठक ठक कर से भाई जनक बाहरी जितेबाला भाई जनक बाहरी सांगे सांग से भाई जनक कहते आपण मान को तो 3 दिन है खोजुची एमने आश्चर्य एमने भावुले जे से लोकटी गाड़ी देव किंतु ये कौन उल्टा कथा कहूँ जे 3 दिन है तुमको खोजुची जितेबाला एतिकी कथा कहीदे 3 दिन है खोजुची आसतु आसतु घरे बसतु जितेबाला एतिकी बसवा कथा कहीदे से मैंने आहरी आश्चर्य जी गाड़ी देउथला सी आज बसवाई कहूँ ये काले कौन ये आमको बसईकिना गाड़ी देव ना कौन ये गुरु भाई मान मन भितर जागृत हो जाइए बसी सारिला परे से भाई जनक कहते जे दादा मते क्षमा करदेवे जो दिन आपण आसीथिले ए ठाकुरंकर अर्घ मागिबा से दिन मो स्त्रीर कैंसर थर्ड स्टेज डाक्तर तार ट्रिटमेंट करुथिले घर भितरे एवं मु बहुत मुंडटी मोर टेंशन थिला एवं मु किछि बुझी पारिलिनी बेलकु आपन को भीषण गाड़ी देइथिली एवं ए 6-7 दिन पूर्वर मो स्त्रीर ब्लड रिपोर्ट आसीछि जे कैंसर 75% क्योर हो जाइछि ए रिपोर्ट देखि मु आश्चर्य हो गले से समय रे कैंसर कौन सी ट्रिटमेंट नथिला कैंसर माने नो आंसर मृत्यु सुनिश्चित किंतु एटा मो स्त्रीर संभव हैला केमिति मु एटा जतेबेले चिंता कली सेतेबेले मोर मने पड़ीगला डाक्तर सार कथा जे जेतेबेले मु गाड़ी देउथिली डाक्तर सार सब कथा शुणी मो स्त्रीर ट्रिटमेंट करुवा समय रे एवं मु जेतेबेले गली डाक्तर सार पाखक मो स्त्री पाखक सेतेबेले डाक्तर सार कहले
ଯେ ଯେତେବେଳେ ଯିଏ ତୁମକୁ ଭିକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଆସିବ ଧର୍ମ କାମରେ ସେତେବେଳେ ଦେଲେ ତୁମର ଗ୍ରହ ଦୋଷ ଦୁଃଖ ବିପତ୍ତି ଖଣ୍ଡନ ହୁଏ। ତୁମେ ଯେଉଁ ତାଙ୍କୁ ଗାଳି ଦେଲ ତୁମର ବିପତ୍ତି ଆହୁରି ମାଡ଼ି ଆସିବ। ସେତେବେଳେ ମୁଁ କାନ୍ଦି ପକାଇଥିଲି। ମୁଁ ସେ ଡାକ୍ତର ସାର୍ଙ୍କୁ କହିଥିଲି କରିବି କ'ଣ। ସେତେବେଳେ ତୁମେ ଯେଉଁମାନେ ଆସିଥିଲେ ତାଙ୍କ ନାଁରେ ତୁମେ କିଛି ପଇସା ରଖିଦିଅ ଏବଂ ପଇସା ରଖି ସାରିଲା ପରେ ତାଙ୍କୁ ଖୋଜ ଖବର ନିଅ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଯାଇ ତୁମେ କେମିତି ଦେବ ତାର ବ୍ୟବସ୍ଥା କର। ମୁଁ ସିନା ତୁମମାନଙ୍କ ନାଁରେ ମୁଁ ଅର୍ଘ ବା ପଇସା ରଖିଦେଇଥିଲି ମୋ ଠାକୁରଙ୍କ ଘରେ, କିନ୍ତୁ ତୁମର ଖୋଜ ଖବର ନେଇନଥିଲି। କାହିଁକି? ମୋର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ତୁମ ନାଁରେ ଏଇ ପଇସାଟି ମୁଁ ରଖିଦେଇଥିଲି ମୋ ଠାକୁର ଘରେ, ଏଇ ଯେଉଁ ଅର୍ଘଟି ମାଧ୍ୟମରେ ମୋର ପରମପିତା ଏଇ କଥାଟି ବୋଧେ ଶୁଣିଲେ, ତେଣୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ସେ କିଓର କରିଛନ୍ତି। ତେଣୁ ମୁଁ ଏଇ 3 ଦିନ ହେଲାଣି ଆପଣଙ୍କୁ ଖୋଜୁଛି ଏଇ ପଇସା ଗୁଡ଼ାକ ଦେବା ପାଇଁ। এইগুড়াক সবু আপন নিয়ন্তু। সাঙ্গে সাঙ্গে এই যে পয়সা গুড়াক ঠাকুর ঘরে রখিলে আনিকিনা সেইটা ଦେଇଦେଲେ। এই হচ্ছেন পরম পুরুষ পুরুষোত্তম বিশ্ব ব্রহ্মাণ্ডর মালিক, যে খালি যে আমକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି ତା ନୁହେଁ, ଆମକୁ ଯେଉଁମାନେ ଦୀକ୍ଷା ନେଇ ନାହାନ୍ତି ତାଙ୍କୁ ଠାକୁର ଆହୁରି ଭଲ ପାଆନ୍ତି। ଯେମିତି ଗୋଟେ ବାପାର 4ଟି ପୁଅ, 3ଟା ପୁଅ କଥା ମାନନ୍ତି, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ପୁଅ ବାଳୁଙ୍ଗା ମଦ୍ୟପ ଚରିତ୍ରହୀନ। ମା ବାପାଙ୍କର ଚିନ୍ତା ସେଇ ଖରାପ ପିଲାଟା ଉପରେ ବେଶୀ ଥାଏ। କାହିଁକି? ତାଙ୍କର ଚିନ୍ତା ଏଇଥିପାଇଁ ଥାଏ ଯେ ସିଏ ଟିକେ କେମିତି ଭଲ ମଣିଷଟି ହେଇଯିବ, କେମିତି ଭଲରେ ରହିବ। এইটা হচ্ছে বাপা মাଙ୍କର দায়িত্ব। সেইভাবে বিশ্ব ব্রহ্মাণ্ডর মালিক হচ্ছেন শ্রী শ্রী ঠাকুর অনুকূলচন্দ পরম পিতা। ସମସ୍ତଙ୍କର ଚିନ୍ତା ତାଙ୍କ ଉପରେ। ଏ କୀଟ ପତଙ୍ଗରୁ ଆରମ୍ଭ କରିକିନା ମଣିଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ପାଆନ୍ତି ଏବଂ ତାର ମଙ୍ଗଳ ଚାହାନ୍ତି। ଯାହା ବି ଆଉ ସମୟ ହେଇଯାଇଛି, ଏଇ ଆଉ ଛୋଟ କଥାଟି କହି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ଶେଷ କରିବି। ଆମେ ମିରାକେଲ ପଛରେ ବେଶୀ ଦୌଡ଼ୁ, ଆମେ ଭାବୁ ଯେ ଠାକୁରଙ୍କର ଦୀକ୍ଷାଟି ନେଇଗଲେ ଠାକୁର ବୋଧେ ଆମକୁ ଆସି ବଞ୍ଚେଇବେ, ତା ନୁହେଁ। ଠାକୁର ଦେଇଥିବା ବିଧାନ ଗୁଡ଼ାକ ନିଜେ ଆଚରଣ କରିକିନା ଦେଖାଇଛନ୍ତି ଠାକୁର, ଏବଂ ତାକୁ ଯିଏ ଫଲୋ କରିବ, ତାକୁ ଯିଏ ବିଧାନଟାକୁ ନିଜ ଜୀବନ ଚରିତ୍ରରେ ପାଳନ କରିବ, ସିଏ ହିଁ ବଞ୍ଚିବ। ଛୋଟ କଥାଟି କହି ଠାକୁରଙ୍କ ଲୀଳା କହି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ଶେଷ କରିବି। ସେଇଦିନ ଠାକୁର ଗାଧେଇବା ପାଇଁ ଯିବେ। ଗାଧେଇବା ପୂର୍ବରୁ ତାଙ୍କୁ ତେଲ ବହୁତ ମଖାଯାଏ, ସୋରିଷ ତେଲ ସେ ବହୁତ ମଖାଯାଏ, ଏବଂ ମଖାଇ ସାରିଲା ପରେ ଠାକୁର ଯିବେ ଗାଧେଇବା ପାଇଁ। ଏବଂ ସେଇ ଗାଧେଇବା ଯିବା ବାଟରେ ବହୁତ ମା ଭାଇମାନେ ଠାକୁରଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତି, ଏବଂ ଗାଧେଇବା ସମୟରେ ଝିଅ ପିଲାମାନଙ୍କୁ ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଦିଆଯାଏ ନାହିଁ। ତେଣୁ କିଛି ମା ମାନେ ସବୁ ଠିଆ ହେଇଥାନ୍ତି, ଦୂରରୁ ଠାକୁରଙ୍କୁ ଦେଖୁଥାନ୍ତି। ସେଇ ସମୟରେ ଜଣେ ମାଟି ଠାକୁର, ସିଏ ତା ନିଜ ଛୋଟ ଛୁଆଟିକୁ କୋଳରେ ଧରି ଠିଆ ହେଇଛି। ଯେତେବେଳେ ଠାକୁର ଚାଲି ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି, ସେଇଠି ତାଙ୍କୁ ଦେଖି ବହୁତ ବିମୋହିତ ହେଇଛି ଏବଂ ଦେଖୁଛି ଠାକୁରଙ୍କର ପାଦର ତେଲ ଗୁଡ଼ାକ ଭୂଇଁରେ ଲାଗି ଲାଗି ଯାଉଛି। ତା ମନ ଭିତରେ ଜାଗ୍ରତ ହେଲା, ଯଦି ଏଇ ଭୂଇଁର ତେଲଟା ମୋ ପୁଅର ମଥାରେ ଲଗେଇଦେବି, ବୋଧେ ସେ ଦୀର୍ଘାୟୀ ହେବ, ଶତାୟୀ ହେବ, ନିରୋଗ ରହିବ। ଦୌଡ଼ିକିନା ଯାଇ ସେ ଭୂଇଁରେ ଲାଗିଥିବା ତେଲ ଗୁଡ଼ାକ ହାତରେ ଉଠେଇ ନେଇ ତା ପୁଅର ମଥାରେ ଲଗେଇଦେଲା। ଏଇ ଦୃଶ୍ୟଟି ଠାକୁର ଦେଖିଥାନ୍ତି ଏବଂ ଗଲେ ଗାଧେଇବା ପାଇଁ। ଗାଧେଇକିନା ଆସିରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯେତେବେଳେ ଯଥାସ୍ଥାନରେ ଠାକୁର ବସନ୍ତି, ସେଇଠି ଠାକୁର ବସିଥାନ୍ତି। ଏବଂ ଠାକୁର ବସିଥିବା ସମୟରେ ହଠାତ୍ ସେ ମାଟି ଆସି ପ୍ରଣାମ କରୁଛି ଠାକୁରଙ୍କୁ, ତା ଛୋଟ ଛୁଆଟିକୁ ନେଇକିନା। ଯେତେବେଳେ ଆସିକିରି ପ୍ରଣାମ କରୁଛି, ଠାକୁର ଦେଖୁଛନ୍ତି ତା ଛୋଟ ଛୁଆର ମଥାରେ ଧୂଳି ଲାଗିଛି, ଏବଂ ସେ ଠାକୁର ତାଙ୍କ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡ଼େଇକିରି କହୁଛନ୍ତି ସେ ମାଟିକୁ, କହୁଛି ମା, ତୁ ଯଦି ଭାବୁଛୁ ମୋର ପାଦର ତେଲ ଗୁଡ଼ାକ ତ ଛୁଆର ମଥାରେ ଲଗେଇଦେଲେ ସେ ଶତାୟୀ ହେବ, ଦୀର୍ଘାୟୀ ହେବ, ନିରୋଗ ରହିବ, ଏଇଟା ଭୁଲ କଥା। ତୁ ଯଦି ମୁଁ ଦେଇଥିବା ବାଣୀ ଗୁଡ଼ାକ, କଥା ଗୁଡ଼ାକ ଯଦି ତୁ ନିଜ ଜୀବନ ଚରିତ୍ରରେ ପାଳନ ନ କରୁ, ତାହେଲେ କଦାପି କିଛି ହେବ ନାହିଁ। ତାହେଲେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଆମେ ମିରାକେଲ ପଛରେ ଦୌଡ଼ୁଛେ। ଯେତେ ତୁମେ ଯାହା ବଳି ଦିଅ ବା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମାନସିକ କର ବା ଯାହା ବି ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ ନିଅ, ଏ ଟିଭିରେ ଆଜ୍ଞା ଏଇଗୁଡ଼ାକ ସବୁ ଆଗରେ ବ୍ରହ୍ମା ତଥାସ୍ତୁ କରିଦେଉଥିଲେ ଯେ ସମସ୍ତେ ବର ପାଇଯାଉଥିଲେ, କିନ୍ତୁ ଏ ଆଜିକର କଳିର ଯୁଗରେ ସେ ତଥାସ୍ତୁରେ କେହି ବର ପାଇବେ ନାହିଁ। ମିରାକେଲ ପଛରେ ପୁରା ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ, ନିଜେ ଆଚରଣ କରନ୍ତୁ, ଠାକୁରଙ୍କର ବିଧାନଟିକୁ ସମସ୍ତେ ପାଳନ କରନ୍ତୁ, ସତ୍ସଙ୍ଗ ସମସ୍ତେ ଆସନ୍ତୁ, ଏକୁଟିଆ ଆସନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଚାର୍ଯ୍ୟଦେବ ବାରମ୍ବାର କହୁଛନ୍ତି ଛୁଆ ପିଲା ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇକରି ଆଶ୍ରମ ବି ଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ସତ୍ସଙ୍ଗ ବି ଆସନ୍ତୁ। ଦେଖିବେ ପ୍ରତ୍ୟେକଟି ସତ୍ସଙ୍ଗ ଆପଣଙ୍କୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବ। କେଉଁ ଗୋଟେ ସତ୍ସଙ୍ଗ ଆପଣଙ୍କୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବ ତାହା କହିହେବ ନାହିଁ। ତେଣୁ ଆପଣ ଆଚରଣ କରନ୍ତୁ, ଦେଖିବେ ଏ ଜୀବନଟା ଆପଣଙ୍କର ସାର୍ଥକ ହେଇଯିବ। ଯାହା ବି ହେଉ, এই সিনি উৎসবরে আমাকে আনন্দিত লাগিলা। এইটি যে মা ভাই মানে উপস্থিত অনেক অনুপস্থিত অনেক সমস্তঙ্কার পঞ্চমহাজীবন ইষ্টপুত সমস্তে শান্তি স্বস্তি নিরাময় জীবন যাপন করন্তু, দীর্ঘায়ী হুঁতু, শতায়ী হুঁতু, নিরোগ রুহন্তু। ଏହା ହିଁ ପରମ ପିତାଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା। ଜୟ ଗୁରୁ ଦାଦା, ଜୟ ଗୁରୁ।